बाबा के साज आ एकर नाम हुड़का कांख में लगा लेब तो एकर नाम हुड़का हो जाए आ हाथ में बजाए तो एकर नाम डमरू हो जाए खाली एकर छवाई में अंतर बा ई बाजेला दोनों ओर से बबुआ बाजेला दोनों ओर से छावाला दोनों ओर से बाकी बाजेला आगा से आ माइक लगेला एकर पाछा से हुरुकवा के डॉक्टर साहब निमनो कहला बाउरो कहला अभी कही अभी देखी का कही कहू कहू सीताराम कहू कहू सीताराम कहू सीताराम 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 हम बाउर का कही भागो ना तो हुक दे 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 एहू पर ना मनबो तैरी घाइबो करेला इके गरी खावेला जननी आए एकर हमनी के पार्टी चलेला 40 वर्ष के लमांडे में भर्ती होले जेकरा कपार का खरन झर जाला बेवाय फाटो रहेला पत्थर पर मुर्दा शौख रगड़ के एक बार नु डेंटिंग पेंटिंग लग जा बनाया गइल बा आ लोग का डेंटिंग पेंटिंग जानते नहीं कहां होत रहे रहे ठा पर न त रेणुरी पर मेन में नहीं खे बेटा हे में देख लो तने कम कर दो टून कम कर दो तो एक पार्टी चलेला कौन पार्टी जब चलेला आई लोग का सटे जानकारी कितना में होला कितना में 1500 2000 एक घड़ी बढ़ गइल बा 5000 में होता आ 5000 रुपया नगद दे दी आज खूब बढ़िया खेत जोतवा दी आ कहे के भाई भाई हई खेत मेरा हेंगा देवे के बा हई 50 रुपया ऊपर से आ 5 लीटर चुआट के व्यवस्था कर डॉक्टर साहब है तक दान हेंगा हेंगो है सो बाप हो बाप 9 बार जोतवाए तो ना उखड़ी तनी मिला लो पहले के जे पुरानिया काका होई न एगो फिल्म आई रहे एक दूजे के लिए पहले के जे पुरानिया होई फिल्म देखले होई ए बेरा तो लइको होशियार हो जतर सब बाबूजी के सामने लगत तर सब बने आ बेरा पुरानिया काका लो सुनले होई ई गीत के हमरा विनोद भैया के तरफ से पुरस्कार हार्दिक अभिनंदन बा नारायण जी रो के बना के रखे एगो फिल्म आई रहे ओमे एगो गीत रहे मनोज भैया कि हमरा तहरा बीच में अरे कैसा है रे बंधन हमरा तहरा कैसा है रे बंधन हमरा तहरा बीच में एक डोरी खींचे दूजे दौड़ा चली अइला हे एक डोरी खींचे दूजे दौड़ा चली अइला हे कांच
नाचे धागा में बन्हा चली आई रहे नाचे धागा में बन्हा चली आई रहे कब नच देखवा लोग जरा हुलका लबन कौन भोजपुरी गाँव ना तो बन कौन ओ बरा भोजपुरी का गावेलु अरे गावा ना करो लये हरि जी गुरु बाबा गइलो ये रा अरे गावा ना करो लये हरि जी गुरु बाबा गइलो ये रा अरे रुआ डह कमल बलमुआ विदेशा बा गइलो ये अरे रुआ डह कमल बलमुआ विदेशा बा गइलो ये भले ही ने बोले सर भाई आ जाले आ रही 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 हा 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 अरे सामर गोरिया हो सामर गोरिया सामर गोरिया हो सामर गोरिया अरे डरवा में खोसेलू रुमाल ये धनी सामर गोरिया अरे डरवा में खोसेलू अरे मिस्री से मीठ बोली बोले न कोई लिया मिस्री से मीठ बोली बोले न कोई लिया अरे मोरा बा मोरनिया अरे चांद के दुकानवा के ली हलुटी गुलिया चांद के दुकानवा के ली हलुटी गुलिया सुदर्शन आला सुदर्शन के गाना चले सुदर्शन भाई एगो उनकर नाच हम एक दिन कहले बानी नाच चले तो जानते के गाना चले एंगो अरे चांद के दुकानवा कहनी के भाई तहारी नाच हमारा बढ़िया लगे जोन मारे लो तू एक जना तू बड़ा एक जना और बड़ा जब उहे को कहते हैं तब वही में कहलू जननी चांद के टुकारवा के दिहलू टिपुलिया अरे अंजरा बदरवा के छावे धनी हमर गोरिया भिखारी काका के भाव में बोलो चलो अरे राम कह मोती चलाई राम कह मोती चलाई के भोजपुरी के अंग्रेजी के शेक्सपियर सुन होगा लेकिन भोजपुरी के शेक्सपियर मनोज भैया के में भाई राय बहादुर भिखारी ठाकुर छपरा के नियर आ कुतुबपुर दियो हमने के यहाँ पहले बेटी बेचात रहे आ बेटी बेचवा के नाटक खेल के हमने के यहाँ बेटी बेचल रुकवा दे तो कलाकार ऊपर के कह देला अरे राम को मन चितलाई के राम को चितलाई के राम को मन चितलाई के मन चितलाई के राम को
रही के उपास चाहे भर पेट खाई के रही के उपास चाहे भर पेट खाई के गंगा जी में को है अपन डुबकी लगाई के राम को राम गंगा जी में को है अरे गंगा जी में को है अपन डुबकी लगाई के राम को तनि समन चित लाई के राम को यही बतिया के पुरान का ब्यास हो कैसे बोलत रहे हरि बोल बोल रे हरि बोल बोल रे काशी बाबा की जय बाबा से बोला पागल बना काशी बाबा की जय बाबा से बोला पागल बना बहुत ही खूब शुक्रिया।